सपना हो गईले उ तो सौसे उमिरिया बाबूजी के बिना सुना भइबा अंतरिया बाबूजी के बिना सुना भइबा अंतरिया बाबूजी। ये हमरा भोला भैया की ओर से बड़ी बड़ी आशीर्वाद हजारों हजार रुपया के। रेडी दीपक जी मथुरा से हमरा परसा श्री संजीव सिंह जी भूमिहार बानी भैया के हजारों हजार रुपए के आशीर्वाद मिले। सपना हो गईले उता सपना हो गईले उता सौसे उमिरिया बाबूजी के बिना सुना लगला अंतरिया बाबूजी के बिना सुना लगला अंतरिया बाबूजी के बिना सुना भइबा अंतरिया। बुढ़िया माई आई बड़ी अपना लड़का के लिया जाए तहनी के तो भाषा कह दे कि ने जतऊ ने तो ने बाकी गीत में हंसे के ना चाहिए बाकी कुछ आदमी हंसा दे हमरो मन में बा टिंकू भैया के भी मन में हुई कोई सन लिखल विधि के विधानवा काहे ना निकलल पहिले हमरे परानवा हमारा फिर से तूफान सिंह भैया के आशीर्वाद मिलो। बहुत सुंदर बहुत सुंदर। श्री कृष्ण सिंह उर्फ मंटू सिंह जी हमारा बड़का भैया जे अमनौर के विधायक बानी वर्तमान में गोलू राजा के बड़ी सम्मान दिले विधायक जी के बार बार प्रणाम करब हैं गौर से आशीर्वाद आइल बा। क्या बात है कोई सन लिखल विधि के विधानवा काहे ना निकलल पहिले हमरे परानवा पहिले हमरो काहे ना निकलल पहिले हमरो अरे टिंकू के दर्द होता गोलू के दर्द होता दिल के भीतरिया फोर व्हीलर पर कि गोलू के दर्द होता अरे दिल के भीतरिया बाबूजी के बिना सुना भइबा अंतरिया बाबूजी के बिना सुना भइबा अंतरिया बाबूजी के बिना सुना लगला अंतरिया बाबूजी के बिना सुना लगला अंतरिया सोची सोची परी से ले सोची सोची परी से ले हमारो नजरिया बाबूजी के बिना सुना लगला अंतरिया बाबूजी के बिना सुना लगला अंतरिया बाबूजी के बिना सुना लगला अंतरिया बाबूजी के बिना सुना लगला हालांकि यह महफिल में हां जी अच्छा बड़ी सुंदर गायिका पुनीता प्रिया जी और बड़ी सुंदर व्यवहारिक इंसान बनी भैया हमारा अमित तिवारी जी की ओर से आशीर्वाद आइल बा। हालांकि एगो बात हमनी के नियम बा छोटे बाबा कि हम महफिल में ज्यादातर निर्गुण गाई सामाजिक गीत गाई सही बात है।
देखी तो बड़ी सुंदर लागी। बाकी जे आयोजन करता बानी हाँ जी वहाँ के इच्छा भइल अजय हमनी के मलिकार बानी श्री चंदन यादव जी मिल गई वहाँ के इच्छा भइल एगो हमरा तो चाची झारखंड में चौधरी चाचा बानी हाँ जी जे भाग से आई नहीं थे तो वहाँ के इच्छा भइल कि सम्मिलित प्रोग्राम होके। सम्मिलित माने कुछ निर्गुण हाँ, सब मिला के। कुछ सामाजिक और जो नौजवान भाई आई बड़े कुछ आर्थिक भी 30 खमस बाकी तो देखी हो हम चंदन ना हई हम धरती पर जी ही ना देख खोदा खोदी करब। देखियो ये दोसर पुरस्कार आइला हमरा अपने पुनीता प्रिया जी अमित तिवारी जी तूफान भैया के स्वागत है बतरीति का अब देरी का करे के बा। बॉयफ्रेंड से मोबाइल को के अपने ही उन्होंने कह के उतर जाला हां बॉयफ्रेंड के को आदर को सोच जा सा दोसर थुरात रहो चला हो जाओ तनी रौरो सबके मन लायक हम सुना दिनु हां भाई सुना दे यही खातिर मोबाइल बन जा आपने के वही खातिर रौरा सब आई बनी इतना टाइम निकाल के ये बड़ी सौभाग्य बा। पलंग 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 ऐसा नहीं खे जब भादो भादवारी में हम सौभाग्य से आई बनी। हम कबो कबो फेसबुक पर प्रोग्राम ना लाइव आइला हां हां कि इनकम टैक्स वाला लाग जे हैं हां भाई हमारा पे लागल नहीं खसो कि मैं कलाकार बैठल बड़े ई रोज बुक कैसे बा। पहिला आज ले हम ही बनी जे हमारे केहू रेट ना जानो कि हम कितना में बुक हो खत हो। तोरे चलते जाते खड़ी के में को हाली छापा मार दे यही से हम कबो कबो लाइव भी ना आइले प्रोग्राम में ना कहीं आज ले हमार जमीन ले आई ना आज ले गाड़ी ले आई। हाँ जी एगो आरा में घर बनौले रहनी ऐसे कि आरा जिला में बड़ी कलाकार लोग जुटेला जेकर प्रोग्राम होला सही बात तो कम से कम होटलवा में ना जाए हमारे घरवे पर रुके हाँ जी एक खातिर तब का चलो सौसे बिहार सरकार हमनिए को बाकी प्रोग्राम करके हम बाबा कुछ ना कमाई हम भाई जरूर कमाई वही मैं चीज वो भाई में हमारे भोला बाबा बानी विकास बाबा बानी आ सभे भाई बा। ज्यादा उम्र अब तो पति पत्नी के एगो भाव होखे बाद में लड़का लड़की खातिर का होई ज्यादा वो मकान में सरस्वती जी रहेले यह गावे के बहू बड़ी पुराना लय हरितिका तू कभी सुन ले हो कबू ध्यान ना हो ते तो भाई खरवास में शूटिंग को मार देती है ये वो मकान में दीपक के मामा के परिवार लोग आवेला खूब लय है पहले गीत सुन ल तो भाव दी बोलबो करी हो।